कैसे सोए रही दीदी है? राधे राधे संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आशा है आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो स्वागत है चैनल दुर्गा सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, आज के व्लॉग शुरू होवत हे सुबह सुबह। तो संगवारी हो, अभी सब झन खेत चल दे हे, माँ, दाई, पापा ह खेत चल गे हे, अउ बाबू ह अभी सोए हे। चलो आप मन ला दिखात हूँ। ये देखो संगवारी हो, बाबू सोए, कैसे सोए, देखो ऐसे ही सोथे हा उबड़ी, ये दे, ये दे। ऊपर करके उल्टा सोए हे हा। तो अभी नहाए वहाए नहीं है संगवारी हो, बाबू भी नहीं नहाए है, सुबह अभी 9 बजे है। तो अभी काम करो, पोछा उछा लगा डरे, चूल्हा उल्हा लिपहा, ओकर बाद नहा, तो बाबू भी, वो भी नहा, बाबू उठी ता। तो बने रहो वीडियो में। ये आवाज़ सुनी त अपन तकिया ल धर के दावत रोवत रोवत। त ए चूल्हा में हमन ह छेना रखथन संगवारी हो, काबर कि बरसात के दिन में छेना लकड़ी सुखाए नइ धरय, त छेना लकड़ी हमन चूल्हा में रखथन। अब एला हमन राख उख ला निकाल के बाहर के मस्त से एला लिपहा संगवारी हो। पहली राख ला निकाले था, ठंडा हो गे हे, सुबह से बने रहिस त ठंडा हो गे हे। त मस्त से निकाल के अब एला लीप लेबो संगवारी हो। त मैं ह गोबर में नइ लिपा, एला ऐसे ही लिपथों संगवारी हो। गोबर में जल्दी से पेपरी आके निकल जाथे, ओकर नाम से मैं बस पानी बस में ऐसे ही लीप देथव, ज़्यादा नइ करव, गोबर हल्का से ही डालथव। ओके नाम से जल्दी लिपे लगथे संगवारी हो। वो ह चूल्हा में आके मस्ती करथे, राख वाख में पूरा काला काला पूरा हाथ पैर में कर डरथे। ओकर नाम से मैं ह जल्दी से लीप देथव चूल्हा ला, अउ जल्दी सूखथे भी संगवारी हो शाम के खाना बनाए में। अउ जल्दी लीप देबे त जल्दी सूख जथे, अउ आगी भी अच्छा से बरथे, सुखा लेथे चूल्हा ह त। ओकर नाम से मन जल्दी लीपथन। तो लीपे के बाद देखाऊँ संगवारी हो कैसे दिखत तेला, देखो पूरा ये दे। चूल्हा लीपे के बाद बाबू ल भी नहवाहा संगवारी हो, टाइम हो गे हे, अउ महू नहाहा। तो पहली चूल्हा लीप लेथव, ओकर बाद नहवाहा बाबू ला। तो बने रहो वीडियो में। संगवारी हो, चूल्हा उल्हा भी लिपा गे, अब हमन नहाबो, अब बाबू भी नहा डरे हे, अउ जब मैं ही नहाहूँ, तेकर बाद बनाबो वीडियो। तो संगवारी हो, नहा वहा के कपड़ा लेती सुखोड़ रहे हाँ। ये देखो पूरा नकन कपड़ा धोए रहे हैं, ये दे पूरा सुखात हे। तो चलो खाना वाना खाए के बाद में, ये दे जम्हावत अब एकर सोए के टाइम हो गया, एक बार सो के उठ गए। ये तेल ला पूरा मोर मुंह में लगा दे, तेल तेल लगा दे। हाँ दे तेल तेल। अभी तो अपन कंघी ल धरे गाड़ी के खेलत हे रे। गाड़ी बाबू गाड़ी ना बाबू, तेर गाड़ी है। दिखा दे तोर गाड़ी ला। ये दे बाबू गाड़ी, बाबू गाड़ी। राधे राधे संगवारी हो के दे तो। बोल कही ना, राधे राधे संगवारी हो। ते नहात रहे बेटू? नहीं नहाए आज? नहाए हस में बैठ के, टब में बैठ के मस्त नहाए हस। मम्मी कर अच्छा फोटो खिंचवाथे बाबू। ये कैसे सोए रही दीदी है? नहीं सुते? और ते कैसे सोता है? तो संगवारी हो, आज के ब्लॉग यहीं तक रहिसे। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। बाय, धन्यवाद।